राम राम दोस्तों, भैरू.कॉम और SBCN time में आपको स्वागत है। अन टेम मैं गांव वरखेड़ा सोंधिया में खड़ा हाँ और यो तालखेड़ा ग्राम पंचायत को गांव है और ये जो गेलो मारे पाछे नजर आई रियो है, बड़ो रूपारो लागी रियो है। अन में सब आड़ी एकदम डामर ही डामर अतरो वचे मिलियो कि पग में जो चपला पेरी मिली नी, वे 2-2 किलो की वीगी मारी। और थोड़ी देर और चालूंगा यदि अन रोड पे, तो वी चपला अटे छोड़ी जाना पड़ेगा, नवी चपला पेरनी पड़ेगा। मतलब मारे क्या मतलब यो ही रो है कि अन रोड की जो हालत है, वो अतरी खराब हुई री है कि बताई नी सका। और आप कैमरा में तो मालूम ही पड़ रही है, पूरो कारो कारो है ना। अबार याड़ी जी अन गेला पे जी जतरा खेत पड़े, वटे लोग नी जाई सक रिया। वणा ती सबती बड़ी बात यह है कि यो गेला को प्रयोग है नी, चलदू जावा बले करे। और चलदू जावा बले यो शॉर्टकट भी है और एकमात्र रास्तो है। चलदू में कई है कि जतरा ही बारक भणे अन गाँव का, वे स्कूल अणीज गेला ती जावे। फिर दूसरी बड़ी बात यह आई री कि अणी गेला में ती जई ने राशन लावे, वटे सोसाइटी वटी ज है, तो गहूँ, चावल, दाल जो भी मले, वो वटे ती लीने आवे। बस के बले भी घणी दान लोग वहाँ जावे। अब अणी हालत में अण गेला ती लोग कितरे जई रिया होगा, कई वी री होगा परेशानी। हालांकि अटे का जी ग्रामीण लोग भी पहला घणी दान की चुक्या है, शासन प्रशासन का जी प्रतिनिधि, जिम्मेदार, नेता, वणा ती, पर वणा ने कई मालूम अणी आड़ी ध्यान नी दीदो। और जो है, या समस्या आज भी जगे। कई भाई साहब, कई नाम आपको? दिलीप सिंह सिसोदिया। कई वी रो अण गेला के हाल है? यो तो आपने मिदु देखी रहा, हाँ, किसान सबसे पहली किसान की समस्या, हाँ। पहली किसान की समस्या, हाँ। खाद बीज चलदू सोसाइटी, हाँ। पहली चीज। हाँ। प्लस दूसरी चीज के अब किसान खेत पे भी नी जाई सके, हाँ। ट्रैक्टर भी फंसी जा, हाँ। सोयाबीन भी नी लई सके, हाँ। कुछ खेता में निकारनी पड़े, हाँ। काली मिट्टी है, हाँ। ठीक है। दूसरी चीज है कि स्कूल का बच्चा, हाँ। बहुत बार बच्चा गिरी जा, कदी, हाँ। किताबा कीचड़ में वीगी तो कदी ड्रेस कीचड़ में वीगी, तो बच्चा बहुत बार छुट्टी भी लगानी पड़े, ज्यादा बरसात हुए तो। अब आप देखी लो, यो भले यार खड़ा रहा तो बिल्कुल पानी तो अतरो है कि एक घुटना बराबर पानी भरियो, हाँ, गोड़ा, रास्ता में, है कीचड़ तो गूंदो तो, हाँ, बीजो, हाँ। हाँ, गोड़ा बराबर तो भरी हुई कीचड़ तो, हाँ। ठीक है। उनके अलावा मतलब हर तरह की समस्या है, हाँ। एक समस्या नी है कि भाई खाद बीज थी लगे ने, सोसाइटी थी लगे ने, अपने हर चीज की परेशानी है, बच्चा थी, स्कूल थी, किसाना के खेत को भी रस्तो है। हाँ। और यो कुछ प्रांत तो आई रो तालखेड़ा पंचायत में, हाँ। और बाकी को चलदू पंचायत में है। हाँ। तो अबार महेंद्र सिंह जी शक्तावत साहब है, हाँ। अपने सरपंच साहब, हाँ। वणती पहला हेम कुमार वणा की मम्मी भी था, हाँ, तो वणा ती भी दो चार बार बोली चुक्या। हमारे पिताजी मदन सिंह जी और शुभम बना जो है, वे भी वटे जाई चुक्या देवड़ा जी के पास। अरे, देवड़ा जी के पास भी जाई चुक्या। तो वणा ती भी संपर्क करियो, तो बोले कि हाँ साहब, करवा देंगे। विधायक साहब है दिलीप सिंह जी परियार साहब, वणा ती भी दो चार बार की चुक्या, आवेदन दे चुक्या, तो कोई ध्यान ही नी लगाते हैं। मतलब कुल मिले, हाँ, हालत शासन प्रशासन, कोई, मतलब शासन प्रशासन अभी जणा ने वोट दी रे, अभी भी अपनी नी हुणी रहा। और यहाँ के नाम बेटा तारो? लखन सिंह सिसोदिया। भणे कि नी भणे? भणु। कतरी क्लास में भणे? चौथी। आज स्कूल नी गयो यार, कई बात हुई? आज अनी रस्ता ती जाई रो तो काल नी जो गिरी गयो। काले पड़ी गयो? हाँ, जो ड्रेस गंदी हुई तो गया। खड़े गयो? हाँ। तो आज नी गयो, यो भी काम ठीक है यार, मतलब अपने कदी छुट्टी राखनी में तो रपसी जाओ। हाँ। ना फिर बना की छुट्टी के बाद मारा ड्रेस खराब हो गया, बिन जरूरी स्कूल। कई नाम भाई साहब आपको? मुकेश सिंह। तो मुकेश भाई, यूं बताओ कि कई साता गेला की? साता कई करे, खुद अपी बच्चा था, वन टाइम को यो मुद्दो उठायो थको है। अब अपना बोर बोरिन पोता पोती आई गया। हाँ, तो। नेताजी हर साल आवे 5 साल में, अणकोस मुद्दो उठायो कि चलदू को रस्तो माके मेन रस्तो चाहिए, अणमें कई खाद बीज लानो पड़े, रस्तो खराब है, स्कूल का बच्चा जावे, तो अब स्कूल का बच्चा ने दिक्कत आई री, कीचड़ ज़्यादा है। तो ये मुद्दो उठाता उठाता मैं स्कूल जाता वन टाइम को उठाई रहा, आज ये बच्चा जाई रहा, वटा तक यो मुद्दो उठी रियो, पण ये रोड अबार तक नी बनी। नहीं, नहीं, ये सिर्फ अपने जो बरखेड़ा सोंधिया है फंटा। हाँ, अटे तो फिर आगे क्या जावे? तालखेड़ा। तालखेड़ा। तालखेड़ा थी बांसखेड़ा। बांसखेड़ा। बांसखेड़ा थी अरकिया खाल निकली सको? हाँ, अरकिया खाल भी जा सकते। तो मतलब यो गेलो जो है, यो अरकिया खाल भी जोड़ी सके? अरकिया खाल भी जुड़ सकता है, जीरन भी जुड़ सकता है। तो यो जरूरी है गेलो पूरो होनी जाए, अटे चलदू थी लीन वटे तक होनी जाए, बांसखेड़ा, तालखेड़ा तक। वो आगे गांव वालों के लिए भी फायदा है और हमारे गांव वालों के लिए भी फायदा है। हमारे गांव वालों का तो मेन रास्ता यही है। हाँ। और ये मुद्दा हम कब से 20 साल पहले से उठाते आ रहे हैं। अच्छा, एक बात बताओ, ये चुनाव के टाइम तो सबने याद करो न, फिर कई वीजा बना न, कोनी कई सही रहो थाके वोट तो दी। चुनाव के टाइम पे आते हैं, आश्वासन देते हैं। हाँ। और गांव वाले सभी यही मुद्दा उठाते हैं, ज़्यादातर अधिकतर इसी रास्ते का मुद्दा उठाया और आश्वासन भी दे के जाते हैं। चुनाव निकल जाते हैं, 5 साल में फिर आते हैं, फिर मुद्दा उठाते हैं, फिर वही, पर लेकिन ये रास्ता अभी तक नहीं बना। ये ऐसा कैसा ही है। वोट नाके वंदन रहा, हाँ, इसका विश्वास में तो नहीं ले क्वार्टर दिन। कोई हमारे गांव में लेने वाले नहीं, नहीं, वही तो मूं मजाक कर रियो, पर यूं आमतौर ते कई वे कि आप यूं लीन थोड़ा टाटला भी जा, 10-20 पैसा ली, ने फिर यूं आके मारा करे क्वार्टर दीदो तो मन थने। नहीं, नहीं, तो वो नहीं, घणा गांव में आवे समस्या। तो तो दाद भाई, कई स्थिति बन रही है? अब स्थिति तो है, अब ये आप पत्रकार, कलेक्टर साहब सभी हो, आप देख लो, कलेक्टर साहब भी चाहे तो आके देख सकते हैं इस रास्ते को। नहीं, अणमें खेते जाणो में तो ट्रैक्टर जा कि नी जा? नी जावे नी, ट्रैक्टर जावा री क्या, आपने खुद ही देखे री समस्या। चार ट्रैक्टर और लाओ तो ये भी घसी जाटे। ट्रैक्टर और मशीन जो लावेगा, जो ट्रैक्टर घसेगा, कोई बहाने नी निकलेगा। फिर नींदणो, खोदणो, कई करनो वे खेते तो फिर कई वेगा? तो घसण में चप्पल खोली हाथ में ली, न चलिया जाओ। तो ट्रैक्टर को काम मनक थोड़ी करी सकेगा। हाँ, नी करेगा नी। जैसे मान लो वो करपणो ही वे, हाँ। अबार तो थोड़ो फिर भी बड़ी वी गई सोयाबीन, पर जदी छोटी रहती तो हालत खराब ही जा। हालत खराब वी री, जदी तो अतरी कई है। मोटरसाइकिल तो तोकिन कांधा पे जानी पड़े। मोटरसाइकिल पैदल नी चलेगा तो मोटरसाइकिल ने ट्रैक्टर कटे चलेगा यार, सबसे बड़ी बात तो यह है। बात भी सही। कई देखा, रास्तो तो हमें नजरे आई रियो, समस्या सब सामने खड़ी है, कोई भी अधिकारी आईने देखना चाहे तो देखी सके नी रास्ता ने। और कई नाम भाई साहब को? जीवन सिंह। तो जीवन भाई, कई आनंद अटे गांव में? आनंद कटे है यार, देखो नी आप स्थिति कई वी री है। हाँ। यो रस्तो जैसे कि अपने जीरन से आता है, हाँ। जीरन से सखरानी और बांसखेड़ा, हाँ। और तालखेड़ा होके पंचायत अपने वहाँ पर, और बरखेड़ा सोंधिया से होके ये अपने चल्दू तरफ जाता है। एक चीज और विषय के, यो मारा व्यक्तिगत है, बाकी अब मु जाणू टेक्निकल चीज जाणू कोनी। जैसे ग्राम पंचायत है तो वो मोरम मोरम डले दे, जतरो गेलो वीरो वतरो वीजा। हाँ, बिल्कुल, आगे फिर जो दूसरी पंचायत है। सही तो होना चाहिए ना। अभी आप तो यो प्रयास तो कम से कम वी सके नी, ज्यादा बड़ो खर्चो नी करी रह्यो है तो। सबसे बड़ी समस्या ये हो रही है सर। मनरेगा वगैरह में मिल जाएगा कई, ऐसो कोई नी, पर बाकी कई है दिमाग। सबसे बड़ी समस्या ये हो रही है कि जैसे कि अपने फंटा है अपने ये फोर लेन पे, तो हमारा आउट पड़ रहा है वो, ये सीधा रास्ता पड़ता है मलागढ़ के लिए, वहाँ से एक्सीडेंट भी बहुत हो रहे हैं। ज्यादा समस्या तो ये हो रही है, मतलब रॉन्ग साइड में जाना पड़ा। ये दिक्कत ये कोरिया वी री कट भी के अटे थी जाना पड़े सकरग्राम, सकरग्राम थी फिर भौरासा आंधा जाना पड़े, भौरासा आंधा थी फिर सकरग्राम आना पड़े, फिर भी ना चल्दू जाना पड़ रहा। सर, काके हमें बीच में एक कट कोनी हाईवे पे। कि हमारे जैसे कि छह गांव हैं, जैसे अपने आए ना चार पांच गांव, और सबके लिए मेन रास्ता यही है। सोसाइटी यहीं लग रही है, बच्चे भी, जैसे कि 12वीं तक स्कूल है यहाँ पर, हाई सेकेंडरी, बच्चे पढ़ने के लिए जाते हैं तो गिर भी रहे हैं और कीचड़ में, मतलब इस वजह से। चैनल लियो। भेरू, मतलब नाम ही भेरू राइक मिले तो भेरू गांव में भेरू नाम का भी मनक मिल जागा, भेरू बाबूजी मिल जागा। मां काम भी पत्रकार भेरू वणा को, लोग वणे भी भेरू, कोई मने भेरू वणे दे, पण बोले भेरू राइक मिलियो। तो आपणे आड़ी साला तो। तो देखो नी आप, रस्तो ऐसे वीरी हालत है, मेन रस्तो है तो सही वेणो सावे की। तो यार घणो भारी दख कही रो भाई साहब, सही गिरा है ना? हाँ जी, कई गिरा, गिरा। मेरा कहने का ये है कि जैसे आउट पड़ रहा है ना, वो एक्सीडेंट बहुत हो रहे थे, मेन मतलब होना चाहिए, मतलब ये। नहीं, यो एक्सीडेंट वे नहीं वे, वैसे समस्या घणी बड़ी आनी, गेला में भी एक्सीडेंट वी जाए यदि यो उधरे कोनी तो। हाँ, सब पूजा गोविंद तो एक बार तक ध्यान ही नहीं लगी रही अभी तो बिल्कुल। कई कौन है पूजा गोविंद? सरपंच साहब, मां के तालखेड़ा पंचायत का। कटे रे अभी? तालखेड़े रे। तो वणा ने कोनी कई है। ये है, खूब बार क्या है, मी पर भी तो ध्यान ही नहीं लगी रहा। क्या यार, आगे दी पैसो आवे तो मु लगाऊं, आगे दी पैसो आवे तो मु लगाऊं। मनरेगा, अनरेगा में तो करी सके तो। मनरेगा में करे तो भी क्या, तो यार, मां गांव में भी आ जाओ, मां गांव में आ जाओ, पक्की तो ठीक, मतलब कच्ची तो ठीक है, पक्की सड़क बढ़िया होगी, मतलब काम करवा की देखो लगन भी नहीं चाहे, कई मतलब कई होती रहा। अरे यार, लोग पैसा नहीं दे, मनरेगा में खाता में डलवाई दो तो भी पैसा नहीं दे, ने कौन जिम्मेदार है, ना आप जिम्मेदार हो, कई ने ऐसी बातें करे भी तो बढ़ जाओ तो। मतलब, ये तो देखो, मारा माननो है, कोई बुरो मत मानजो, सरपंच साहब यदि देखी रहे हो तो, कि यो खैर बहानो है, इच्छा शक्ति, या तो चुनाव लड़ा तो आप वन टाइम विचार करनो चाहेगा, ऐसो नहीं करी सको तो छोड़ दो फिर, न लड़वा की इच्छा है तो फिर बकेत लड़ो कि आपणा ने करनो ही जे काम तो कहीं न कहीं करनो चाहे। कदी अण पे कई हादसा वगैरह व्या रोड पे कदी? हादसा तो वे जे, ट्रैक्टर कदी खाई में उतरी जा। तो कदी पैदल, अब आपने देखी ज रहा हो या स्थिति दिया है, पानी भरियो है बाहर कहीं। हाँ, ये सप्लाई तो अणी साल तो बरसात भी नहीं हुई, तो ही हालत है। हाँ। अगर ज्यादा बरसात हुई तो फिर तो ये जानो ही खत्म है। हाँ। कहीं खेत पे नहीं जैसे कि आदमी। हाँ। ये हालत। क्या नाम भाई साहब? भगत सिंह चौहान। अरे यार, वो चौहान साहब कई वीरो है। अच्छा, एक बात बताओ, अणी वार्ड थी सब अपना घर परिवार रिश्तेदार लगभग कई चुनाव जीतता रहा, पर अनको उद्धार नहीं हुयो कदी। सब सरपंच ऐसा जैसे अभी भाई साहब गिरा था, मुँह फोड़ रहो थो, बारक थो, जत्ती मार सोरा सोरी भी गया, भी जवान हुआ ही गया। अरे माँ के सब सरपंच ऐसा मल्यो। सरपंच ने बाकी अब जिला पंचायत, जनपद पंचायत, बाकी का भी तो लोग है नी। सब खवकड़िया। अरे वर्षा, अपने जात का बेटा कैसी बात कर रहे थे? अरे तो माँ की जात का ही खवकड़िया। चुनाव भी लड़े हैं ना, चुनाव भी जीते न कई है। घणी खराब हालत है, घणी खराब हालत है ना। जो जिम्मेदार है, वणा ने हकीकत में अनाड़ी एक दान देखवा की जरूरत है। भैया, तू भी देख जे, नहीं तो मालूम पड़ेगा थारी शूटिंग पर कौन करेगा। हमारा भाई जो हंडे कैमरामैन है, वो शूटिंग कर रह्यो ने, वो आगे पाछे वीरो है, तो बाकी बहुत, मतलब, परेशानी है। यदि यही हालत रहेगा, तो वो बड़ी दिक्कत आगा आगे भी। और कुल मिले ने आज जो हाईवे पर यदि रॉन्ग साइड में जावे, एक्सीडेंट वी जा, बारका के लागे या बड़ा के लागे, कोई न परेशानी तो गांव में खड़ी वीज री। तो मारो शासन प्रशासन का जिम्मेदार होना ती निवेदन है जी, जनप्रतिनिधि है, लगातार लंबा समय ती चुनाव जीती रिया है ना, ये भी लोग विश्वास ती, उम्मीद ती कि अपनी तो आज काले हुणेगा, परसों हुणेगा, पहले दिन हुणेगा, करता करता एक साल उगाड़ दी था ने। मतलब बच्चा ती ये भी जवान हुई गया ना, बूढ़ा वेवा आई गया, तो कम ती कम अण रोड को उद्धार तो एक दाण कर देनो सावे। जणती, हाँ भाई साहब, कई नाम आपको? उदयराम। तो उदयराम जी, कई एक रोड की छाता है, या तो बढ़िया एकदम चकाचक रोड, हाईवे, तो डम्मर ही डम्मर कुड़ी मिलियो, सपला में लागी रियो यहाँ। नहीं, ये तो आपकी नजर ही। तो कोई अशो कहाँ कर रिया आपके हंडे? मतलब गांव के वोट नी दी रिया, गांव वाला कई है कि अलग कई है कि दूसरा, क्या दूसरा आड़ी ते आई गया, यूं कई है? दिलीप सिंह ने दो दो तीन तीन दान जीते दा लोगों ने। कौन? तब होने के बाद तो कोई फर्क ही नहीं पड़्यो। हाँ, तो उस तो फर्क आती पड़ा, अभी वहाँ घर कर रिया है के? ना, ठीक है, हाँ, थी मदद कर रिया सब घर करावा में। हाँ, न मैं अटे घसड़ गुंदी रिया। तो वणा लागी रियो तो जरूरत कई कोनी, वणा लागी रियो सब छाता में कई दिक्कत ही कोनी। सही है। कदी आज भी नी हुंड्या, तो अगली दान आप भी मत हुणजो, बस यो राखो तो मन घाटो वे कोनी घटे। बस, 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 यो फिर अबार तो डिफरेंस बढ़ी गयो तो। अब की यो वेगा ना 2 साल बाद। उमराव सिंह से बड़ी कंप्लीट हुई गया था। सही, सही। तो ये क्या भाई, अब तो मने बैठना मालूम। उमराव सिंह जी हैं। हाँ, तो कुल मिले ने देखो, जनप्रतिनिधि ने सोचना चाहिए कि लंबा समय ती भी राजनीति कर रिया है और अणी क्षेत्र ती जीती रिया है। अब भले जीते नी जीते, अटे का मतदाता वोट दे नी दे, जीतो आ बात सबके प्रति समान कर्तव्य वे और समान जिम्मेदारी वे। हर गांव को, हर नागरिक को काम वेणो, करनो होना की जिम्मेदारी बने। तो अशा में यो निवेदन ही करांगा मैं, काकि ये भी मतदाता ही निवेदन करिया, मैं भी निवेदन करांगा कि जल्द से जल्द अन सड़क की सुध ले न। बरखेड़ा सोंधिया के अलावा जी आसपास का गांव है, वणा का जो रस्तो है यो, अनकी समस्या को निराकरण करे। तो या खबर हऊ लागी हुए तो लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और फेसबुक, इंस्टाग्राम सब पे देखो। तो bheru.com पे फिर वण्या तका रो। जय हिंद, जय भारत, धन्यवाद।